शरणं सरोजरज निजमनमुकुरु सुधारी वरणं रघुबर बिमल जसु जोदायक फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरं पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मुंज जनेऊ साजे शंकर सुमना केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा विकट रूप धरि लंका जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र जी के काज संवारे लाय संजीवन लखन जियावे श्री रघुवीर हर सुर लावे रघुपति किन्नी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत सम भाई सहस्र वदन तुम हर्ष गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनिषा नारद सारद सहित हिंसा जम कुबेरं दिगबल जाते कवि गोविंदं कंसे कांते तुम उपकार सुग्रीवे किन्ना राम मिलाय रजपत जिन्ना तुम्हार मंत्र विभीषण मानो लंक स्वरो भय सब जग जाना जोग सहस्र जोजन बरबानो लील्यो दाहि मधुर फल जानो प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि जल दिलंग गए जल जनाहि दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम हर देते हो राम दुआरे तुम रखबारे हो तुम आज्ञा बिन पैसारे सब सुखला हुए तुम्हारी शरणा तुम रखो को काहू को डराना आपन तेज समारो आपे तीन के लोग हक दिखावे भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरिसो पीड़ा जपत निरंतर हनुमत बीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जुलावे सब पर राम तपस्वी राजा तीन के काज सकल तुम साझा और मनोरथ जो कोई लाभे सोई अमित जीवन फल पावे चार जुग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखबारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता सबर दीनम जानकी माता राम रसायन तुम्हारे पास सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजनो राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघुबर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्तन रही हनुमत से सब सुख कराई संकट कटे मिटे सो पीड़ा जो मेरे हनुमत वाला बीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव विघ्नाई जो सत बार बट कर कोई छुटाई बंदीवास को होई जो या बड़ हनुमान चालीसा होयो सिद्धि साखी गुरी तुलसीदास सदा हरिचेरा कीजय नाथ हृदय मोडेरा पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप जय राम लखन सीता सहित हृदय बसु सुरभूप सियावर रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय। आपदामपहर्तारं सर्वसंपदं लोकाभिरामं श्रीरामं भूयं भूयं नमाम्यहं रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमो नीलाम्बुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पाणौ महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमद नाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकराय नमः शिवाय। शिवाय गौरी वदनाब्ज वृंद सूर्याय दक्षाधुरनाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। यज्ञ स्वरूप वशिष्ठ कुंभ भव गौतम अर्ज मुनीन्द्र देवर्चित शेखराय चंद्रार्क वैश्व नरलोचनाय तस्मै बकाराय नमः शिवाय। यज्ञ स्वरूपाय जटाधराय पीनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। पंचाक्षरमिदं पुण्यं च पठत् सन्निधं शिवं लोकं वाप्नोति शिवेन सह मोदते हरि ओम नमः शिवाय। अखंड मंडलाकारं व्याप्तं जैनं चराचरं तत्पददर्शितं जैनं तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः
भगवते वासुदेवाय। विश्वरूप दर्शन योग। भगवत गीता। रूपं महते बहुवक्त्र नेत्रं महाबाहो बहुबाहुरूपादं बहुधरं बहुद्रष्ट्राकराळं दृष्ट्वा लोकाः प्रव्यथितास्ततः। मुझे अच्छी संसार छंदी रकत पारे मते बांधी। हे महाबाहु विश्वम्बर असंख्य मुख अटे तोर। असंख्य चक्षु दीप्तिमंत कर चरण तो बहुत। असंख्य दंत तीक्ष्णतर देह तो अति भयंकर। देखि समस्ते भीतत्रस्त मो मध्य भय रे आसक्त। भय विह्वल मुहुई तोर अद्भुत रूप चाहि। हे महामहिम महाबाहु विश्वम्बर तोर मु देखुची असंख्य मुख असंख्य दीप्तिमंत चक्षु असंख्य कर असंख्य चरण असंख्य भयंकर तीक्ष्ण दंत देखि समस्ते भीतत्रस्त मु मध्य भୟରେ विह्वल होई पडुछि। नभस्तुष्टं दीप्तमनेकवर्णं व्यादाननं दीप्त विशाल नेत्रं दृष्ट्वा हि त्वं प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि समं च विष्णो। दंष्ट्राकराळानि च निते मुखानि दृष्टैव कालनशनसन्निभानि। दिशो न जाने न लभे च शर्म प्रसीद देवेश जगन्निवास। आकाशे लागिछि तो देह अनेक वर्ण दीप्तिमय व्यापित तेजस्वी वदन बहुदम्भत अपघन। विशाल नयन तो देखि भय धैर्य न पारे रखी। कराळ दंत युक्त मुख प्रलय नळ समकक्ष। हे वासुदेव तोर देह आकाश को व्यापीछि दीप्तिमय अनेक वर्ण बदन तेज प्रकाश पाउछि। तोर शरीर और विशाल नयन देखि मु भୟରେ धैर्य धरि पारु नाही। तोर प्रलयानल समान कराळ दंतयुक्त मुखरे असंख्य चंद्र सूर्य को देखि मु भୟରେ दिग बारी पारु नाही। हे विश्वरूपी हे भगवान अमी च त्वं धृतराष्ट्रस्य पुत्राः सर्वे सहैवावनिपाल संघै भीष्मद्रोणं सुतपुत्रस्तथासौ सहास्वदेयैरपि युद्धमुखौ। असंख्य चंद्र सूर्य चाहि दिग मु बारी पार नाही। भाविथिली तो विश्वरूप देखि खंडिबी मोर पाप। जहा देखिण मति छन्न हुଅ तु बेगे शांत मन। धृतराष्ट्रंग पुत्रगण सर्वनृपति सहितेण भीष्म द्रोण कर्णादि पूर्ण जेतेक महायोद्धागण समस्त देखे तो देहरे पसंती सर्वे एकत्र रे। वासुदेव भाविथिली तोर विश्वरूप देखि पाप खंडन करिबी। जो पाप जो रूप देखि मोर मुंड घूरी जाउछि प्रार्थना करे तु से रूप को क्षांत हुआ। धृतराष्ट्र पुत्रगण समस्त नृपति भीष्म द्रोण कर्णादि महायोद्धागण समस्ते एकत्र भावरे तो मुखरे देहरे पसंती। वक्त्राणि ते तोरमाण विशन्ति दष्ट्राकराळानि भयानकानि। केचित् विलग्ना दशनान्तरेषु सदृश्यन्ते चूर्णतैरुतमङ्गौ। एमाने अत्यंत बेगरे पसंती तोर मुखरे। एमाने अत्यंत बेगरे पसंती तोर मुखरे। बहुत अत्यंत बेगरे पसंती तोर मुखरे। दंत संधिरे चूर्णीभूत हेबारे मुहि देखइत जेपरि समस्त नदीर स्रोत समस्त बहिधार। हे भगवत वासुदेव एमाने खूब बेगरे तो मुखरे पशी तोरी तीक्ष्ण दंतर चूर्णीभूत हेबार मु देखे। नदी स्रोत सबु जेपरि समुद्र रे मिसी निजस्व हरांती
नरलोकर समस्त वीर अवीर माने तो मुहरे पशि मिले जाती। बोल सियावर रामचंद्र की। हरे कृष्ण हरे कृष्ण। यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विसन्ति नाशाय समृद्ध वेगाः तथैव नाशाय विसन्ति लोका समाप्ति व्यक्त्राणि समृद्ध वेगाः। जानू न जान मम महिमा भजन्ति भक्त उत्तम समुद्र मुहरे पसंती सेठारे मिशीण से जानती। सेही परी वीर से परी एही वीर माने नरलोकरे जेते गणे तोहर मुखरे पसंती एकत्र रे से मिलावंती। जेपरी पतंग समस्त मरिबा पाई कि आगत अग्नि रे पड़ंती से जाई तेसन सेही माने होई। माया रे भूली मृत्यु पांती तोर मुखरे से पसंती। हे महाबाबू मु देखुछि जेपरि पतंग माने अग्नि रे पड़ी भस्म हुअंती झरीपोक जेभଳି निया भितर को पसि जांती सेहीपरि समस्त प्राणी तोर माया रे भूली मृत्यु लभी तोरी मुखरे ही पसंती। भगवान नारायण साक्षात मुखार बिंदर उत्पन्न होइछि। पुणी जो माने गंगा को आसी स्नान करती गंगा केवल सेही मानक मुक्त कर दियंती किंतु गीता तो गृहे गृहे घरे घरे बुली समस्त मुक्तिर मार्ग देइथाय। लेलिहस्य ग्रसमानः समन्ता लोकन् समग्रान् वदैनिञ्जलम्भिः तेजोभिरा पूज्य जगत समग्रं भासन्तो विग्रह पतपन्ति विष्णुः। गायन भजन कीर्तन एहा न जाने ज्ञानी जन जेन्हे जड़ित हुतासन तेन्हे दिशयित वदन। समस्त दिगवासी जेते पसंती से मुखे निश्चिंते तो रक्त युक्त ओष्ठाधार लेहन करू बारंबार। पुणी तो दीप्त तेज राशि निज तेज को परकाशी सर्व जगते पुण्य हुए नानादि संताप को दिए तत्व विचारे तुटे भ्रांति भव संसारु तरी जाती। गीतार्थ व्याख्या प्रलय न करुची। प्रलय ज्वलंत अनल तुल्य तुम्भ मुखरे समस्त दिगवासी पशि जाती। तुम्भे तुम्भर रक्तयुक्त ओष्ठधार को बारंबार चाटुअछ। पुणी तुम्भ देहरे तेज राशि समस्त जगत रे पूर्ण होई नानादि प्रकार रे संतप करुछि संतप्त करुछि। अर्थात भगवान एभଳି रूप विश्वरूप दर्शन देखी आज अर्जुन डरी जाइछन्ति। आख्या हिं मे को भवान उग्र रूप नमस्तुते देववर प्रसीद ज्ञा विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रभृतिं। विषय जाहार लोचन हर आत्म ज्ञान ए जे प्रकांड रूपे तोर किए तू कह दामोदर। जानी न पारे तो देह मोते तू दया बही कह तो पादे करे नमस्कार प्रसन्न हुओ मो ऊपर। जेपरि तू सर्व कारण जानिबी एही निवेदन जेणु तू चेष्टार अतीत सदये कुह एही तत्व। धर्म सिना एक महत पणिया आउ सबु अढ़ेई दिनिया। हे प्रभु तोर ए जो दिगंत व्यापी प्रकांड रूप मु देखिली। हे देववर तू किए से मते कुह। चेष्टार अतीत और सर्व कारण एही तत्व को मु जेपरि जानी पारिबी अनुग्रह कर। तू धनु धरिचु मु जानिछि तू राम तू बंशी धरिचु मु जानिछि तू कृष्ण हेले एई सबु रूप को धरिचु ई को रूप तोर। श्री भगवान वाच कहले कालोस्मिन् लोकक्षय कृतं प्रवृद्धं लोकं समहर्तुमिहं प्रवृत्तं। रतेऽपि त्वं न भविष्यन्ति सर्वे देवस्थिताः प्रत्यनीकेषु योद्धाः। गुरुटी सर्वधर्ममये मुहि बसई गुरु देहे। मुहि जे काल रूप धरे लोकमानंकु क्षय करे। प्रकृति मोहर एसन नासे पृथ्वी स्थित जन। भीष्म द्रोणादि योद्धा जेते मरिबे माने निश्चिंते।
तोर नासिबा पाप हेब ए भाव मनरे न भाव। भगवान श्रीकृष्ण कहउचंती मु काल रूप धरी पृथ्वीस्थ सकल लोक को क्षय करे। भीष्म द्रोणादि जेते योद्धा एमाने सेही काल बଳରେ मरिबे। केवल तू निमित्त मात्र। तू मारिबु बोली जे तोर पाप हेब ए कथा मनरे भावना कर नाही। ए समस्ते काल चक्र रे पड़ी काल हाथ में मरिबे। केवल तू निमित्त मात्र। भगवान को एमिति कथा सुनी तस्मात्तुभीष्टं जसोईश्व जित्वा शत्रुन् राज्य समृद्धम्। एणु तु बेगे उठ पार्थ विनाश ए योद्धा समस्त। एहांकु नासी जस रख भोग निर्विघ्ने राज्य सुख। पूर्व नासीछि आंकु मोहि निमित्त मात्र हुआ तु ही। धानु की श्रेष्ठ द्रोण वीर इच्छा मृत्यु गंगा कुमर। भूरी स्रवादी तेजयान एहांकु भय तु न घेन। हे पार्थ एणु तू शीघ्र उठ। उठी ए योद्धा मान को विनाश करी राज्यर सुख भोग कर। मु सेमानकु नासीची पूर्व जन्म रे अनेक बार नासीची। तू केवल निमित्त मात्र। तू माया रे पड़ीचु। तू तो पूर्व जन्म कथा जानी पारुना। किंतु पूर्वर जहाँ जहाँ घटी जेते जन्मर कथा मोर सब मन अच्छी। कहीं मते मायार आच्छन्न नुह मु मायार दूरीभूत। भगवान को एमती कथा शुणी धानु की श्रेष्ठ द्रोण इच्छा मृत्यु भीष्म समस्त मु विनाश करी। संजय कहते भगवान कथा शुणी एतच्छ्रुत्वं वचनं केशवस्यं कृताञ्जलिर्वेपमानः किरीटं। नमस्कृतं भूयो एवाहं कृष्णं सगद्गदं भीत भीतः प्रणम्यं प्रणम्यं। ए जेते भगारी तोहर आगरु मु करिछि संहार। मन तु चिंता छाड़ी दे युद्ध को उठ बेग होई। समस्त मते अर्पि दियो युद्धरे जय तु ही हुआ। संजय कहउछन्ति सुनिन कृष्णଙ୍କ वचन भୟରେ कंपित अर्जुन। करकु अंजलि करिण मन मध्यरे से डरिण। मस्तक करी अवनत पाद पद्मरे देई चित। कृष्ण करिण नमस्कार कहे अर्जुन पुनर्वार। एक अग्नि धारी कर्ण जयद्रथ अश्वत्थामा तू एमानंकु भय न करी मते समर्पि दे युद्ध कर जय हेबु। संजय कहउचन्ति हे राजा हे भगवान। अर्जुन एक कथा शुणी भयर कंपी कृष्ण को पाद नमस्कार करी कहउचन्ति स्थाने हृषिकेश तव प्रकृत्या जगत प्रहृष्यनुरज्यते च। राक्षसीं भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंघः। अर्जुन कहले तदंते कहिले अर्जुन एहि जगते जेते जन तुमर महिमा कीर्तन करिण सुखे नियंती दिन। राक्षसे भये पଳାବନ୍ତି सिद्धे दंडवत करंती भक्ति कुठारे दर्वासना छेदंतु गुरु वाक्य सेना। हे हरि ए संसार रे देह धरी जेते लोक तुमर महिमा कीर्तन करंती सेमाने परम सुखरे दिन बिना दिन नियंती। दुर्वृत्त पापी राक्षस माने तोते देखी भୟରେ पड़ांती और सिद्ध माने भक्तियुक्त रे प्रणाम करंती। ई सबुर कारण गंगा को ठारू श्रेष्ठतर बोली कहुछि। गीता ही गायत्री ठारू मध्य श्रेष्ठ। गायत्री जप द्वारा जे मनुष्यर मुक्ति हुए ताहा ठीक, किंतु गायत्री जप करुवा लोक केवल स्वयं मुक्त हुअंती। अथच गीता अभ्यास करुवा लोक स्वयं त्राणकर्ता होइथांती। जेउठी स्वयं मुक्तिदाता भगवान को कथा तांकर होई जानती सेठारे मुक्तिर कथा कौन कहवा। मुक्ति तांकर चरण धूली रे निवास करे। से मुक्तिर छत्र खोली दियंती। जेउ स्थान रे भगवत गीता चली थाए से भगवत गीता अधे हो पदे हो यदि कान रे पड़ी जाए तो से शरीर पवित्र हो जाए, सेठी मुक्ति मिल जाए।
कस्माच्च तेन न मेरन्महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यक्ति कर्त्रे अनन्त देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्यपरं यत् गुरुचवने अनुरागे चितुबडिमा काटवेश महात्म्य एकमात्र तू ही तो देश काल पात्र नाही व्यक्त अव्यक्त अटु तू ही जगत कारण तू होई प्रकृति रूप गुणधर जीव तू प्रत्येक घटर नथिबारु तो रूपरेख असत बोलाऊ पद्ममुख अछु तू बोली अटु सत तेणु समस्ते प्रणिपात। ଏହି ପ୍ରକାଣ୍ଡ ବିଶ୍ୱ ସଂସାର ମଧ୍ୟରେ ତୁ ଏକମାତ୍ର ମହାତ୍ମା। ତୋର ଦେଶ କାଳ ପାତ୍ର କିଛି ନାହିଁ। ତୁ ବ୍ୟକ୍ତ ଓ ଅବ୍ୟକ୍ତ, ତୁ ପ୍ରକୃତି, ତୁ ରୂପ, ତୁ ଗୁଣ, ତୁ ସତ୍ ଅସତ୍, ତେଣୁ ତୋତେ ପ୍ରଣାମ କରୁଛି। ଭଗବାନ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ପାଇଁ ରୂପ ନେଇକି ଆସିଥିବାର କାରଣ, ଯଦି କେହି ଆଲ୍ଲାହଙ୍କୁ ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ଆଲ୍ଲାହଙ୍କ ରୂପରେଖ ନାହିଁ, ସେଠି ଭକ୍ତିଟା ସେତେ ମାତ୍ରାରେ ଆସିପାରୁନାହିଁ। ଶୂନ୍ୟରେ ଥାଇ ଯଦି ଭଗବାନ ତମକୁ ଏତେ ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଯଦି ଭଗବାନ ତମ ପାଖକୁ ରୂପ ନେଇକି ଆସନ୍ତି, ତାହେଲେ ତମକୁ କେତେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ଯୋଉଠି ଧର୍ମ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଥାଏ ସେଇଠି ଭଗବାନ ଥାନ୍ତି। ଯୋଉଠି ପାପର ବିନାଶର ସମୟ ଆସିଯାଏ ସେଇଠି ଭଗବାନ ନିଜର ବିଶ୍ୱରୂପ ନେଇ ଆସିଥାନ୍ତି। जनक आदि ऋषि गणे शुणी तरिले भाव बड़े व्यास कथित फल स्मृति जे शुणे पाए मुख्य गति श्रीकृष्ण सारथी रूपरे बुझाइथिले अर्जुन रे 18 अध्यायर प्रेम भक्ति होई अछि वर्णन सर्जन कले गीताभ्यास संसार पाप जाए नाश। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत् मूकं करोति वाचालं पङ्गुलं भयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवः। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवत रसमालयं मुहुरहो रसिका भो विभावकः। चतुर्विंश अध्याय श्री शुक उवाच शृणु राजन कुरुवीर विदर्भ ज्यामाघ कुमर जे महाराजा कुलजिणी से कन्या घरे थिला पुणी से कन्या विदर्भे उद्बरिला ता गर्भे पुत्र उपजिला प्रथमे कुश प्रथमेनी तृतीय रोम पाद घेनी बभुजे रोमा पाद सुत कृति ताहार बीर्यजात। उषक ताहार नंदन ताताहु चेती उत्पन्न जे वीर वंशे जन्म होई स्वधर्मे पालिले मही क्रथर पुत्र कुंती नाम वृषि जे तार वंशधाम निवृत्ति वृषित हूँ जात दशाह हेला तार सुत व्यथ जे ताहार संतति तहु जिमुत उत्पत्ति विकृत ताहार नंदन तहु भीमरथ जन्म ताहार सुत नवरथ तहु दशरथ संभूत शकुनि ताहार तनय करय करम्भ पुत्र तार हुए तार तनय देवरात तार महिमा अप्रमित तार सुत देव क्षेत्रे नाम सुंदर पणे गुणधाम मधु ताहार वंशे जात ताह तहु कुरुवंश ख्यात कुरुवंशरे अनुसूत ताहार पुत्र पुरुहुत्र ताहार आयु नामे सुत ता तहु होइला स्वतंत ଆଉ ତାହାର ହେଲେ ପୁତ୍ର ସାତ ଶୁଣ କହିବା ପରୀକ୍ଷିତ ଭଜ ନାମ ଭଜି ଦିବ୍ୟକ ବୃଷି ଦେବାବୃତ ଅଧକ ମହାଭୋଜ ଏ ସପ୍ତ ନାମେ ଏକ ଅନେକ ଗୁଣ ଧାମେ ଭଜମାନର ପତ୍ନୀ ଦୁଇ ଆଦ୍ୟାର ତିନି ସୁତ ହୋଇ ନିମ୍ନଚି ଦୃଷ୍ଟି ଯେ କଷଣ ପରୀକ୍ଷ କହୁଁ ତତେ ଶୁଣ ଦ୍ୱିତୀୟ ପତ୍ନୀ ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇଲେ ତାର ତିନି ସୁତ
শতজিত সহস্রাজিত আয়ুতজিত তিনি ভ্রাত বভ্রু যে দেব বৃদ্ধ সুত শুনহ তাহার চরিত সমীপে যেতে গুণগুণী অধিকে দূরে পরিমাণী মনুষ্য মধ্যে বভ্রু শ্রেষ্ঠ দেবা বৃদ্ধ দেইষ্ট দেবৈষ্ট ଏ ଦୁଇ ପୁରୁଷଙ୍କ କୂଳେ ଯେତେ ଡରିଲେ ଭବ ବଳେ। ହଁ ଆଉ କାହାର ବୋଲେ ସଂଖ୍ୟା କରି ଶୁଣ ମୁଁ କହେ ଯେତେ ପାରି ଷୋଳ ସହସ୍ର ପଞ୍ଚଷଷ୍ଟି ପୁଣି ଅଧିକ 8 କୋଟି ଘୋର ସଂସାରୁ ତରିଗଲେ ନିଶ୍ଚଳେ ମିଳିଲେ କୈବଲ୍ୟ ସତତ୍ଵ ବଂଶେ ଉତ୍ପନ୍ନ ମହାଭୋଜ ତା ଅଟେ ନାମ ଅତି ଧାର୍ମିକ ମହାଭୋଜ କଳଙ୍କ କଲା ସରୋଜ ଯେତେ ଉପୁଜିଲେ ତା ବଂଶେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନାରାୟଣ ଅଂଶେ ବୃଷ୍ଣିର ସୁମିତ୍ର ନନ୍ଦନ ପରେ ସୁଧାଜିତ ନାମ ତାହାର ସନ୍ତତି ଯେ ସିନି ଅନମିତ୍ରକୁ ଘେନିବେନି ଅନମିତ୍ରର ପୁତ୍ର ବିଘ୍ନ ତା ଅଂଶେ ଦୁଇ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ପ୍ରସନ୍ନ ସକ୍ରାୟଜିତ ନାମ ହୋଇଲେ ତାର ଗୁଣଧାମ ହେ ନୃପ ଶୁଣ ମନ ଦେଇ ଏବେ ଶନିର ବଂଶ କହି ସତ୍ୟକ ଶନିର ନନ୍ଦନ ତାର ଦନୟ ଯୁଯୁଧାନ ଜୟ ତାହାର ଅଂଶେ ଜନ୍ମ ତାର ସନ୍ତତି ହୋଏ ପୁଣ ଯୁଗନ୍ଧର ତାହାର ସୁତ ଏମାନେ ସିନି ବଂଶେ ଖ୍ୟାତ ଅନମିତ୍ରର ବୃଷ୍ଣି ନାମ ଯେ ପୁତ୍ର ଥିଲା ବିଦ୍ୟମାନ ସମ୍ଫଳ ଚିତ୍ରରଥ ଜନ୍ମି ସଫଳ ନାରୀ ଯେ ଗନ୍ଧିନୀ ତା ଗର୍ଭେ ଅକ୍ରୂର ସହିତ ଜନ୍ମ ହେଲେ 12 ସୁତ ଅହିବିନତି ଗୁଣଧାମ ଶୁଣ ତାହାଙ୍କର ନାମ ଅସଙ୍ଗ ସାରମେୟ ଦୁଇ ମୁନ୍ଦୁରୀ ଯେ ହୋଇ ଗିରି ଧର୍ମ ବୁଦ୍ଧି ସୁକର୍ମା ପ୍ରସନ୍ନ ଯାହାର ମହିମା କ୍ଷେତ୍ରପଦ ଅଭିମର୍ଦ୍ଧନ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଗନ୍ଧମାଦ ନାମ ପ୍ରତିବାହୁ ଏହା ଦ୍ୱାଦଶ ପରେ ଅକ୍ରୂର ବୃଷ୍ଣି ବଂଶ ଆବର ଏ କନ୍ୟା ଥିଲା ସୁଚାରା ନାମ ତାର ହେଲା ଅକ୍ରୂର ପୁତ୍ର ଦେବବାନ ଅପର ଉପଦେଶ ନାମ ଚିତ୍ରରଥର ବହୁ ସୁତ ତିନି ଭୁବନେ ହେଲେ ଖ୍ୟାତ ପୃଥୁଜ ବିଦୁରଥ ଆଦି ଏଣୁ ବୃଷ୍ଣି ବଂଶେ ସମ୍ପାଦି କୁକୁର ସୂଚି ଭାଜମାନ କମ୍ବଳ ବହିଷ ଏ ଜାଣ ଏ ଚାରି ଅନ୍ଧାକର ସୁତ ବୃଷ୍ଣି ବଂଶ ନାମରେ ଖ୍ୟାତ କୁରୁର ସୁତ ବହ୍ନି ନାମ ତାହାର ତନୟ ବିଲୋମ କପତ ରୋମା ତାର ସୁତ ତା ପୁତ୍ର ଅନୁ ନାମେ ଖ୍ୟାତ ତମ୍ବୁର ଅଟେ ସଂଖ୍ୟା ତାର ଅନ୍ଧକ ଅନୁର କୁମର ଦୁଦୁବି ଅନ୍ଧକର ସୁତ ଅବିଦ୍ୟା ତାହାର ଅପତ୍ୟ ଅବିଦ୍ୟା ଅଂଶେ ଉତ୍ପନ୍ନ ପୁନର୍ବଂଶୁ ନାମେ ସନ୍ତାନ ତାହାର କନ୍ୟା ପୁତ୍ର ହୋଇ ଆହୁ କି ବୋଲାଇ ଦେବକ ଉଗ୍ରସେନ ଦୁଇ ଆହୁତ ତହୁଁ ଜାତ ହୋଇ ଦେବକ ପୁତ୍ର ଚାରି ହୁଏ ନାମ ତାହାଙ୍କ ଶୁଣରାଏ ଦେବଦାନ ଯେ ଉପଦେବ ତୃତୀୟ ହୋଇଲା ସୁଦେବ ଦେବବର୍ଦ୍ଧନ ଯେ ଚତୁର୍ଥ ଏ ଚାରି ଦେବଙ୍କର ସୁତ ଏପରେ 7 କନ୍ୟା ତାର ନାମ ଯା ଶୁଣ ନୃପବର ପ୍ରଥମେ ଧୃତ ଦେବା ହେଲା ପରେ ଶାନ୍ତି ଦେବୀ ଜନ୍ମିଲା ଉପଦେବା ଶ୍ରୀଦେବା ବେନି ଦେବ ରକ୍ଷିତା କନ୍ୟା ଘେନି ସହଦେବା ଦେବକୀ ତୁଲେ ଏମନ୍ତ 7 କନ୍ୟା ହେଲେ ଦେବକ 7 କନ୍ୟା ନେଇ ବସୁଦେବଙ୍କୁ ବିବାହ ଦେଇ ଏବେ ଶୁଣ ନରନାଥ ଉଗ୍ରସେନର ଯେତେ ସୁତ କଂସ ସୁନାସ ନ୍ୟାଗ୍ରୋଧ୍ୟକ କଙ୍କ ଶଙ୍କୁଶୁବାଳକ ରାଷ୍ଟ୍ରପାଳ ଧୃଷ୍ଟ ସହିତ ଦୃଷ୍ଟିମାନ ନାମ ଯେ ବଂଶ କଂସାବତୀ ଯେ ଲଙ୍କଙ୍କା ସରମ୍ଭୁ ଯେ ରାଷ୍ଟ୍ରପାତିକା ଉଗ୍ରସେନର କନ୍ୟା ଏତେ ଦେବ ଭାରିଜାଙ୍କ ସହିତେ କନ୍ୟା କରିବେ ମତେ ବସୁଦେବ ଅନୁଜ ଯେତେ ବିବାହ କଲେ ଶୁଦ୍ଧ ବେଳେ ଉଚିତ ଗ୍ରହ ଧର୍ମ କାଳେ ଚିତ୍ରରଥର ତହୁଁ ଜାତ ନାମ ତା ଅଟେ ବିଦୁରଥ ଶୁଣ ବିଦୁରଥ ନନ୍ଦନ ତାର ତନୟ ଭଜମାନ ସିନିବାର ହୁଏ ଆତ୍ମଜ ସିନିର ପୁତ୍ର ହେଲା ଭୋଜ ହୃଦିକ ଭୋଜ ବଂଶେ ଜନ୍ମି ତାହାର ହେଲେ ପୁତ୍ର ତିନି ଦେବ ମିଢ ପ୍ରଥମ ସୁତ ତାପରେ ସତ ଧୁନୁଜାତ ଦେବୀ ମିଢଙ୍କର ସୁରସୁତ ହୃଦିକ ଅଂଶରୁ ସମ୍ଭୂତ କୃତ ବର୍ମ
तृतीय सुत ता पत्नी मारिसा विख्यात सूरज मारिसार गर्भे 10 सन्तति कला भावे वसुदेव देव राघव देव सर्वस जे आनक संजय श्यामल जे कंक श्रमिक बश्चल जे वृक वसुदेवर जन्म काले बाद्य शुभिला अंतराले स्वभावे देवंक दुन्दुभि दिग आकाश पुरे शुभि शुणय विष्णुर विधान आनक दुन्दुभिता नाम खुणी होइले कन्या पांच सुंदरी स्वरूप सुसंच आउ पृथा जे श्रुत देवाबिनी श्रुत कीर्तिक घेनी तिनी श्रुत श्रवराज धीदेवी शुभये पांच सुता लभी सुरर सखा कुंत भोज ताहार नथिला आत्मज जे पृथ्वीसुरर दुहिता कुंत भोजरे हेला सुता से कन्या कुंत भोज घरे सुखे बढ़िला निरंतरे दुर्वासा मुनि एक दिने मिलिले राजा सन्निधाने पृथा ताहांकु सेवा कला देवहूति विद्या लमिला विद्यार परीक्षा निमंते सूर्य को चिंतिला से जिते आउ से सूर्य देव तत्क्षण मिलिले पृथ्वा सन्निधान देखि से विस्मय होइला विनय वचन कहिला हे देव परीक्षा निमित्ते तुम्भकु चिंतिली मुचिते विद्या प्रयोगे होई बस तुम्हे मिलिल मोर पास हे प्रभु क्षमा कर दोष मु तुम्भ चरणर दास मो मन रथ हेला पूर्ण स्वस्थाने करंतु गमन ता वाक्य सूर्य दोष होई कहंती कन्या मुख चाहि हे पृथा शुण मो वचन व्यर्थ न हुए मो दर्शन तुठारे करी गर्भाधान आम्भे चलिबु निज स्थान जोनि नहिब तोर तुष्ट कूलरू नहिबु तु भ्रष्ट एमंत कही दीननाथ ताठारे कले रे तपात तक्षणे जन्मिला कुमार तेजे द्वितीय विचार बर दिवाकर पृथा ताहांकु बेगे नेला जलरे भसाई न देला तापरे होइला कजाहा शुण कहिबा नृपनाहा पंडु जे तोर पितामह पृथाकु कला से विवाह कारुष वृद्ध श्रवा नाम श्रुत देव कुरुर सम विवाह करी वेद मते ता गर्भे उपजिला सुते ता देखि तो डरे रिपुलोक ता नाम हेला दंतवक्र केकय वंशे द्रुत केतु से पुणी निज वंश हेतु श्रुत कीर्ति को विवाह कला ता पंचसुत उपजिला ता पुत्र संतर्दन आदि स्वभावे बसु शुण पंचनिधि अवंत सुर सेना बड़ा राजधी देवी विवाह कला ता नाम ताहार जय सेन ता अंशे दुई पुत्र जन्म अबिंद जे अनुबिंद बेनी राजाधी देवी तहु जन्मी बेदी राजन दम घोष सुरुत श्रवा कुवरितोष तार कुमार शिशु बाल से वीर तेजे अनर्गल ताहार जन्म तोते भावे मु पुणी कही अछि पूर्वे देव भाव रसे जन्मी कंसर गर्भे पुत्र बेनी प्रथमे चित केतु जात द्वितीय बृहत् बल ख्यात देव श्रवार वीर्य जात कंसा प्रतिर दुई सुत सुवीर इक्षुमान बेनी एमंत दुई पुत्र जन्मी कंक औरसे पंक गर्भे बक प्रथमे जन्म लभे तापरे सत्य जित जन्मी पुरुजित को घेनी तिनी संजय राष्ट्र पालित ही वृषदुर्मसणादि होई शुभभूमि मातृगर्भरे पिता श्यामल औरसरे हरिकेश जे हिरण्याक्ष ए दुहि जन्मिले प्रत्यक्ष मिश्र केशी अप्सरा जोगे वत्सल तुल्य से संसर्गे बुक्कादि पुत्र हेले जात सेमाने वत्सकर सुत बुक दुर्वाक्षर मिलने दक्ष नामरे पुत्र जन्मे पुष्कर माल आदि पुत्र ब्रुक रसे हेला जात समीक पति सौदामिनी सुमित्रा ता गर्भे जननी अर्जुन पाळादि तनुजे जन्मिले समीकर वीर्ये कन्निका नकर मेले ऋत धाम को प्रसविले पुणी जय नामे नंदन अनल अनक अंशे उत्पन्न पौरवी रोहिणी
ତୁଲେ ଭଦ୍ର ମନ୍ଦିରାଚାରୀ ହେଲେ ରୋଚନା ଇଳାର ସହିତେ ଦେବକୀ ଆଦି ନାରୀ ଯେତେ ବସୁଦେବର ନାରୀ ଗଣେ ପ୍ରଧାନ ଅଟନ୍ତି ଏମାନେ ରୋହିଣୀ ଗର୍ଭେ ବଳଦେବୀ ଗଦା ସାରଣର ସମ୍ଭବ ଦୁର୍ମଦ ବିପୁଳ ସହିତ ଧ୍ରୁବ କୃତାତି ହେଲେ ଜାତ ପୌରବୀ ଗର୍ଭରେ ସୁଭଦ୍ର ଭଦ୍ର ବାହୁ ଯେ ଦୁର୍ମଭଦ୍ର ଭୂତ ଆଦି ବାର ନନ୍ଦନ ବସୁଦେବର ଅଂଶେ ଜନ୍ମ ନନ୍ଦ ଉପନନ୍ଦ ଏବେନି କୃତକ ସୁରାଦିଙ୍କୁ ଘେନି ବସୁଦେବର ଏ ସନ୍ତତି ମନ୍ଦିରା ଗର୍ଭେ ଉତ୍ପତ୍ତି ଭଦ୍ରର ଉଦରେ ସମ୍ଭୂତ କେଶୀ ନାମରେ କସୁତ ବସୁଦେବର ଔରସରେ ପୁଣି ସେ ରୋଚନା ଉଦରେ ହସ୍ତ ହେମାଙ୍ଗାଦି ସହିତେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ବହୁ ସୁତେ ପୁରୁବଳକାଦି ପୁତ୍ର ଶ୍ରେଷ୍ଠ ସେ ଯଦୁବଂଶରେ ଗରିଷ୍ଠ ସେମାନେ ଲୀଳା ଗର୍ଭେ ଜାତ ବସୁଦେବଙ୍କ ଅପତ୍ୟ ବିପୃଷ୍ଟ ନାମେ ଏକ ବଳା ଧୂତ ଦେବର ତହେଳା ପ୍ରସମ ପଥିକକୁ ଘେନି ଶାନ୍ତି ଦେବୀର ଗର୍ଭେ ଜନ୍ମି କଳ୍ପ ବର୍ଷାଦି 10 ସୁତ ଉପଦେବା ଗର୍ଭ ସମ୍ଭୂତ ବସୁହଂସ ଦୁଇ ସହିତ ଦୁର୍ବାସା ଆଦି 16 ସୁତ ଶ୍ରୀଦେବୀ ପତ୍ନୀ ପ୍ରସବିଲା ବସୁଦେବର ଏହି ବଳା ଗବାଦି ଏବ ନବ ସନ୍ତାନ ଦେବ ରକ୍ଷିତା ଗର୍ଭେ ଜନ୍ମ ଅଷ୍ଟବସୁଙ୍କୁ ପାଇ ସୁତ ଧର୍ମେ ଯେମନ୍ତେ ହୃଷ୍ଟ ଚିତ ସେ ରୂପେ ବସୁଦେବ ହୃଷ୍ଟ ହୋଇଲେ ପାଇ ପୁତ୍ର କଷ୍ଟ ସୁତ ଦେବାର ନାମେ ଖ୍ୟାତ ସହଦେବର ଗର୍ଭଜାତ ଦେବକୀ ଗର୍ଭରେ ସମ୍ଭୂତ ବସୁଦେବଙ୍କ ଅଷ୍ଟସୁତ ପ୍ରଥମେ ହୋଇ କୀର୍ତ୍ତିମାନ ପରେ ସୁଷେଣ ଭଦ୍ରସେନ ରଜସମ ଦାନ ସହିତେ ଭଦ୍ରକୁ ଘେନି ଷଷ୍ଠ ସୁତେ ସପ୍ତମ ସୁତ ସଂକର୍ଷଣ ଅଷ୍ଟମେ ହରି ହେଲେ ଜନ୍ମ ଦେବକୀ ଗର୍ଭେ ଅଷ୍ଟସୁତ ବସୁଦେବଙ୍କ ତହୁଁ ଜାତ ପୁଣି ସେ କନ୍ୟା ଜନ୍ମିଲା ସୁଭଦ୍ରା ନାମ ତାର ହେଲା ସେ ତୋର ଅଟେ ପିତାମହୀ ଏବେ ତୁ ଶୁଣ ନରସାଇ ଯେ କୁଆଳେ ଧର୍ମ କ୍ଷୟ ହୁଏ ଅଧର୍ମ ହୁଏ ଉଦୟ ସେ କାଳେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆତ୍ମାକୁ କରନ୍ତି ସୁଜନ ଏ ହରି ମାୟାର ନିନ୍ୟାୟନ୍ତା ସଙ୍ଗରହିତ ସର୍ବକର୍ତ୍ତା ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀ ହୃଦଗତେ ସାକ୍ଷୀ ରୂପରେ ଥାଇ ନିତ୍ୟ ମାୟାରେ ଖେଳଇ ଜଗତେ ଜନ୍ମ କର୍ମାଦି ପ୍ରାଣୀ ହିତେ ତା ମାୟା ଚେଷ୍ଟା ଜୀବ ପକ୍ଷେ ଅନୁଗ୍ରହ ରୂପ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଲୟ କାରଣ ଜୀବର ମୁଖ୍ୟର ନିଦାନ ଅସଂଖ୍ୟ ଖୈହିଣୀପତି ଅସୁର ଜନ୍ମିଲେ କ୍ଷିତିରାଜ ଚିହ୍ନ କରିରା ଧାରଣ ପୃଥିବୀ କଲେ ଆକ୍ରମଣ ପୃଥିବୀ ଭାରାକ୍ରାନ୍ତ ହୋଇ ଧାରଣେ ଅସମର୍ଥ ନୁହଁ ଭାରା ଧରଣ ଅର୍ଥେ ହରି ଜଗତେ ନାନା ରୂପ ଧରି ହେ ନୃପ ଶୁଣ ଏକ ଚିତେ ସେ ହରି ମହିମା ଯେମନ୍ତେ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଅବତରେ ଅସୁର ଗଣ କୁସଂହାରୀ ଦେବେ ନ ପାଆନ୍ତି ଯାର ଅନ୍ତ ତାର ମାୟାରେ ହୋଇ ଭ୍ରାନ୍ତ ସେ ସଂକର୍ଷଣର ସହିତେ ଲୀଳାରେ ବିହରେ ଜଗତେ ଯଦ୍ୟପି ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଅଟଇ ଶ୍ରୀ ମଧୁସୂଦନ ସଂକଳ୍ପ ମାତ୍ରେ ଭୂମି ଭାର ହରଣେ ସମର୍ଥ ତାହାର ତଥାପି ଭକ୍ତଙ୍କ ରହିତେ ତା ଅବତାର ଏ ଜଗତେ କଳି ଯୁଗରେ ଭକ୍ତ ଯେତେ ତାହାଙ୍କ ଅନୁଗ୍ରହ ଅର୍ଥେ ପବିତ୍ର ଯଶ କର୍ମ ମାନ ବିସ୍ତାର କଲେ ଭଗବାନ ଯଶଃ ସ୍ମରଣେ ତତ ତମ ଧ୍ୱଂସ ସକଳ ଶୋକ ହୁଏ ନାଶ ଶ୍ରେଷ୍ଠ ପବିତ୍ର ତୀର୍ଥ ବ୍ରତ ସାଧୁଜନଙ୍କ କର୍ଣ୍ଣାମୃତ ସ୍ରୋତ ଅଞ୍ଜଳି ପଥେ ପାନ કરે ଯେ କବାର ଜନ କର୍ମ ବାସନା କ୍ଷୟ ଦକ୍ଷ ସେ ନର ହୁଇ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସେ ହେତୁ ଭଜ ବୃଷ୍ଟି ଯେତେ ଅନ୍ଧକ ମଧୁର ସହିତେ ସୁରସେନ ଦର୍ଶାହ ଆଦି କୁରୁ ସଞ୍ଜୟ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି ଆବର ପଣ୍ଡୁ ବଂଶ ଯେତେ ଗାନ କରନ୍ତି ଯଶ ନିତ୍ୟ ତାର ଚରିତ ହୃଦ ଚିନ୍ତି ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦେ ସୁଖ ବିହରନ୍ତି ସେ ପ୍ରଭୁ ଦେବ ଭଗବାନ ତାହାଙ୍କୁ ହୁଏ ସୁପ୍ରସନ୍ନ ସ୍ନିଗ୍ଧ ମଧୁର ମନ୍ଦ ହାସେ ଉଦାର ବଚନ ବିଳାସେ ଦଶମ ବିକ୍ରମ ଲୀଳାରେ ସର୍ବାଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ଶରୀରେ ତାହାଙ୍କୁ କରି ଆନନ୍ଦିତ ସେମାନେ ମାୟାରେ ମୋହିତ କର୍ଣ୍ଣରେ ମକର କୁଣ୍ଡଳ ସୁନ୍ଦର କପଳ ଯୁଗଳ ବିଳାସ ହାସେ ମୁଖ ଶୋଭା
କିଏ ବା ପଟାନ୍ତର ଦେବା ନିତ୍ୟ ତାହାର ମୁଖ ଦେଖି ସେ ନର ନାରୀ ହେଲେ ସୁଖୀ ତଥାପି ସେମାନଙ୍କର ନେତ୍ର କଦାପି ନୁହେଁ ପରିତୃପ୍ତ ଭୁବନ ମୋହନ ସୁନ୍ଦର ରୂପ ତାହାର ମନୋହର ନିମିଷ ମାତ୍ର ନ ଦେଖିଲେ ଦୁଃଖିତ ହୁଅନ୍ତି ବିକଳେ ନିମିଷେ କର୍ତ୍ତା ନିମିପ୍ରତ କୋପେ ସେ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତି ତ ଆଉ ହେ ନୃପ ଶୁଣ ଦୋଷ ଚିତେ ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ତାର ଯେତେ ସେ କୃଷ୍ଣ ନିଜ ରୂପ ଘେନି ବସୁଦେବର ଗୃହେ ଜନ୍ମି ବ୍ରଜକୁ କଲେ ସେ ଗମନ ସେଠାରେ ରହି କିଛି ଦିନ ତାହାଙ୍କୁ ପାଇ ବ୍ରଜବାସୀ ସୁଖେ ବଞ୍ଚନ୍ତି ଦିବାନିଶି କଲେ ଯେ କାର୍ଯ୍ୟ ଅଦ୍ଭୁତ ରିପୁ ସଖ୍ୟକୁ କଲେ ହତ ଗୋପୀବାସୀଙ୍କ ପ୍ରୟୋଜନ ସମସ୍ତ କଲେ ସେ ସାଧନ ସେ ବସୁଦେବ ଘରେ ହରି ଜନ୍ମିଲେ ନର ଦେହ ଧରି ଉଦ୍ଧରି ଧରଣୀର ଭାର ଯେ ରୂପ ଦେଖି ଦେବାସୁର ପଶୁ ମନୁଷ୍ୟ ଆଦି ଯେତେ ଶରୀର ଧରିଣ ଜଗତେ କୀଟ ପତଙ୍ଗ ଆଦି କରି ଯେ ରୂପେ ଦେଖି ଗଲେ ଡରି ଧରି ତାର ମହିମା କେବେ କହି ପାରିବେ ନର ଦେହ ବହି ବୋଲ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ନବମୀ ବଂଶାনুଚରିତେ ସୁଜନ ଜନେ ଏକା ଶୁଣି ଭକତି ହୃଦେ ପରିମାଣି ଏ ଭବ ଜଳୁ ତରି ଯିବି ଯାହା ନ ଲଭେ ବ୍ରହ୍ମା ଶିବ ଏ ଭବ ଜଳୁ ତରି ଯିବ ଯାହା ନ ଲଭେ ବ୍ରହ୍ମା ଶିବ ଆଉ ସେ ହରିଚରିତ ସୁମର ତାଙ୍କ ଚରଣେ କିଙ୍କର ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାଣ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ବୈୟାସିକ୍ୟାଂ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ବଂଶାনুଚରିତେ ନାମ ଚତୁର୍ବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ଦଶମ ସ୍କନ୍ଧ ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଗୋପଲୀଳାରମ୍ଭ नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत् मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपतमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबतं भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुका ॐ গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজনারী সে ব্রজনারীଙ୍କ পୟରେ মন মরহু নিরন্তরে মনম নিরন্তরে খাও হা কৃষ্ণ বলি